सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथि मगहिया खबर में सुनते देश दुनिया के खबर। कांग्रेस कार्य समिति के बैठक आज दो गुट में बटल है कांग्रेसी नेता। भाजपा राष्ट्रीय अध्यक्ष जेपी नड्डा कहलन बड़गर बात, जब जब नीतीश कुमार के साथे चुनाव लड़ल गए तब तक जीत हुए। मायने साहब एनडीए नीतीश कुमार के नेतृत्व में चुनाव लड़ल। देश भर में कोरोना मरीज के संख्या 31,05,016 तक पहुंच गया। अगले 57,619 आदमी के जहां कोरोना से मौत हो लखे वहीं 23,33,504 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। अपन बिहार में कोरोना मरीज के संख्या 1,22,156 तक पहुंच गया। अगले 610 आदमी के कोरोना से जहां मौत हो लखे वहीं 98,454 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। चुनाव से पहले राज्य में 49 गो नया अनुमंडल पदाधिकारी के तैनात करल गए है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के मोर के दाना चुंगावित वीडियो वायरल हो रहा है। रेलवे कैलक 1.78 करोड़ के टिकट रद्द आउ 2,727 करोड़ कैलक वापस। उत्तर प्रदेश में यूरिया के किल्लत के चलते 623 खाद विक्रेता दुकानदार के लाइसेंस रद्द कर देवल गए। तेलंगाना के वायुसेना अकादमी भी केमिकल फैक्ट्री में भीषण आग लगा। नई शिक्षा नीति पर केंद्र मांगलक है शिक्षक सभा से राय। मुख्यमंत्री नीतीश कुमार 3,304 पंचायत में शुरू कैलन नौवीं के पढ़ाई। सुशांत के रसोईया के साथे सहायक से सीबीआई कैलक 5 घंटा पूछताछ। आज सीबीआई रिया चक्रवर्ती से भी पूछताछ कर सके। अनिश्चितकालीन हड़ताल पर गेलन संविदा पर बहाल स्वास्थ्य कर्मी। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 2,34,80,401 तक पहुंच गया। अगले 8,10,450 आदमी के कोरोना से जहां मौत हो लखे वहीं 1,60,03,898 आदमी एकरा से ठीक भी होलका है। कैलिफोर्निया जंगल में लगल आग धरलक विकराल रूप। ऐसा अंदेशा जाहिर कैल जा रहा है कि 72 घंटा में वहाँ 367 जगह पर गिला रहा 11,000 आकाशीय बिजली एकरे से आग लग गई। राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप के समर्थक अमेरिका में निकाल समुन्द्र में वोट रैली। सऊदी अरब के दिग्गज तेल कंपनी चीन के साथे 10 अरब डॉलर के सौदा रद्द कर दिला। टिकटॉक अमेरिका छोड़े ले कोई भी कीमत पर तैयार न है। गया जिला के बथानी थाना के सरफाडा पैन के लेके अपने में भिड़लन बंडी और मनियारा गांव के लोग। ऐसा अंदेशा कि एखनी के बीच गोलीबारी भी हुई। गुरुआ बाजार में दारू से भरल टेम्पू उलट गया। अब कुछ खेल के समाचार। पाकिस्तानी बल्लेबाज अजहर तिसरका टेस्ट में इंग्लैंड के खिलाफ बनौलन शतक, बाकी वो फॉलो ऑन न रोक सकला। सुनील गावस्कर कहलका है कि कोहली के अगुवाई वाला टीम श्रेष्ठ है। जहीराबाद कैलिश अब स्टार लेकर आईसीसी हॉल ऑफ फेम में शामिल। और जहां तक मौसम के सवाल है, देश के अलग अलग हिस्सा में पानी बरसे से जिंदगी अस्त व्यस्त है। गुजरात, राजस्थान, उत्तराखंड में आदमी बाढ़ से परेशान रहता है। अपन उत्तर बिहार में भी बाढ़ से परेशानी है। मानसून अभी जारी रहा। और चली चले अपने सभे से निहोरा, नाक और मुंह पर मास्क लगाते, बाहर में सोशल डिस्टेंसिंग के पालन करते और चली चले अपने सभे के एक बार फिर से बुलेटिन काका के